मन्ने अपनी जिंदगी में टूटे फूटे जिसे 10-12 साल मैंने रेसलिंग करी थी, मैं उस चीज का भुगत भोगी हूँ भाई। जितना गंदा कास्टिज्म हरियाणा में है ना गेम में, भाई साहब, मैं खाड़े में जाया करता ना, किधर मैं दो तीन खाड़े में रहण गया था, उड़े जाते से तो पहला मेरी कास्ट पूछी गई। और भाई, बहुत बार इसा भी होया कि मेरा जानबूझ के चोट मारी गई। बाहर तै कोच ने खुद कही कि इस गेल्या नू कर दे, नू कर दे। बहुत सारी चीज, मतलब टोटली भाई डम्मी बन के रहा हूँ जितने दिन भी करिए, मन्ने जितना भी जो भी कुछ सीखा। दोस्त, मैं तो पूरा पूरा सहमत हूँ अंकित भैयापुरिया की बात तै भाई कि वो जातिवाद का शिकार होया मेरे तै। सबसे पहला जाति पूछी गई मेरी जब मैं खाड़ा में गया। है भाई, यार हार्श रियलिटी है भाई हरियाणा की, पूछी जावे भाई, जज करया जावे भाई। म्हारे रगां रगां में, खून खून में जातिवाद है भाई, हरियाणा में तो खासकर भाई। ताम कित्ते चले जाओ भाई, मैं यूनिवर्सिटी में रहूँ, मन्ने जातिवाद देख्या भाई यूनिवर्सिटी में, बहुत जबरदस्त भाई। चमारां की अपनी गैंग है, जाटां की अपनी गैंग है, बामणां के अपने ग्रुप हैं, सबके कास्टिस्ट ग्रुप हैं भाई। टीचरां में भी बहुत जातिवाद है, प्रोफेसर चले गए, पढ़ लिए भाई, तकड़ा जातिवादी कीड़े भाई। मेरी कास्ट का है, इसका मैं फेवर करूंगा, अदर कास्ट का है, इसका मैं अगेंस्ट कुछ भी काम करूंगा। ये सब बकचोदी चल रही है भाई, है भाई, ये हार्श रियलिटी है भाई, जो अंकित भैयापुरिया ने बोला है। कोई बकचोदी नहीं की है, हवाबाजी में बात नहीं की है, फेस किया होगा भाई। आज भी करते हैं भाई बच्चे फेस, मैंने देखा भाई। देखो तुम गांव में आके, है भाई, अगर तुम डोमिनेट कास्ट से आ रहे हो ना, तो चीजें तुम्हारे फेवर में होंगी। अगर तुम है ना एक मार्जिनलाइज्ड कम्युनिटी से आ रहे हो भाई, तुम्हें बहुत स्ट्रगल करना पड़ेगा। एक बहुत बड़ा सेलिब्रिटी है हमारे सोनीपत के अंदर का, अंकित भैयापुर नाम है भाई का। और एक 75 दिन का उन्हें हार्ड चैलेंज करया था, जिसके कारण वो फेमस हो गया था। उसके एकदम तो फॉलोवर बढ़ गए थे, और वे जो फॉलोवर थे, उनका क्रेडिट लेने के लिए बड़े बड़े नेता मंत्री उनको बुलाने लग गए, उनकी पोस्ट डालने लग गए। अंकित भैयापुर लड़के ने, हालांकि मैं मिला भी हूँ कई बारी उनसे, उसने ये कहा है हाल में हरियाणा के अंदर, जब मैं खाड़ा में जाया करता, 10-12 साल में जिसी भी टूटी फूटी पहलवानी कर रहा हूँ, जब मैं हरियाणा के अंदर किसी भी खाड़ा में जाया करता, तो मेरे अंदर जो जाति का भेदभाव हो, वो करते थे। मेरा चोट मरवा देते जाति पूछ के, मार दे ही का चोट। ये बातें कही अंकित भैयापुर ने। और पीछे सी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने भी बुलाया था उनकी फैन फॉलोइंग देख के, क्योंकि मोदी साहब को पसंद है वे आदमी जिनकी फैन फॉलोइंग भयंकर हो और जो उनकी गुलामी स्वीकार करना चाहता हो। प्रधानमंत्री साहब के साथ मिलके झाड़ू लगा के आया था। हालांकि हमें इससे कोई द्वेष भाव नहीं है, ना ही इसका राजनीति से या किसी भी फील्ड से हमारे साथ इसकी कोई फील्ड मैच होती। लेकिन पहले तो आप एक स्क्रीनशॉट देखो, यो अंकित भैयापुर का मेरे पास मैसेज आया था जब यो नया नया स्टार बनने लग गया था। जब, कहना तो अच्छा नहीं लगता, इन्हीं की जाति की कोई लड़की थी। जब यो जाति की बातें करे है तो उस तरीके तै बता दूं, इन्हीं की जाति की कोई लड़की थी, उसकी शादी करवानी थी, यो स्टार बन चुका था। इस स्टार साहब ने मेरे पास मैसेज करया था, वे बाकी तो मैसेज काट रखे हैं, ये थोड़े बहुत मैसेज है, क्योंकि आज के टाइम दुनिया स्याणी हो रही है। जब यो मन्ने फॉलो भी करया करता, फिर इन्हें फॉलोइंग में का हटा दिया, क्योंकि बड़ा स्टार हो गया। इसने मेरे तै कही, भाई न्यू न्यू छोरी है, ब्याह देगा? मैं कोई दिक्कत नहीं, उस लड़की की मैं शादी भी करवा के आया था। दूसरी बात अब आती खाड़्या वाली बात। इसने जो खाड़े को टारगेट किया गया है, सीधी सी बात यह है, इसने उंगली उठाई है जात पात को देख के, क्योंकि आजकल इसके पास कोई कंटेंट तो रहा नहीं। दो तीन कंटेंट थे, एक कंटेंट तो ही धोरै था, हरिद्वार चल्या गया, ऋषिकेश चल्या गया, उड़ै सूट मार दिए, वीडियो गेर दी। आजकल हिंदुत्व का जो प्रचार करेगा उसको बीजेपी की IT cell अपने आप फेमस कर देती है। उन लोगों ने इसको कैप्चर कर लिया, उन्होंने इसको चढ़ा दिया, फेमस कर दिया। अब फेमस कर दिया तो फेमस होने के बाद बेचारे की जलन जो है वो इस बात से है, 2 रुपये भी आगे ही धोरै, 2 रुपये आगे, 2 रुपये आगे, डिफेंडर विफेंडर लिया आया, थोड़े बहुत जो भी यो कर सका अपने शौक पूरे करने लग रहा है, वो इसका कार्य है, म्हारा नहीं। पहली बात तो यो एक बात कहने लग रहा, मैं जड़े तै उठ के आया हूँ। तू किते तै ना उठ के आ रहा भाई, तन्ने गरीबी ना देख राखी कदे? तू न्यू सोचता हो तन्ने गरीबी देख राखी? गरीबी देखी है सबसे पहले तो तेरे बाप ने और तेरी माँ ने। उनको सलाम है। वे भट्ठे पै ईंट ढोया करते, मेहनत मजदूरी करया करते, मेहनत मजदूरी करके उननै तू पाळ्या है, तेरे तै खवाया है। क्योंकि तू खाड़े में रहा करता उस टाइम पे, तेरे माँ बाप मजदूरी करया करते। अर तू जब भी खाड़े में रहता, गरीब घर का बाळक खाड़े में रहे है, कोई भी खाड़े में रहे, 2 से 3 किलो तो दूध लाग्गै है, अर घणा नहीं तो महीने का 5 से 7 किलो घी लाग्गै है। बदामां बिना न्यू कहा करै पहलवानी नहीं, तो खर्चा तो होया ए करै। तो पहली बात तो ये टूटी फूटी पहलवानी की जो तू बात कर दे है, अर जो तन्नै या उंगली उठाई है, या उंगली उठाई है भाई नै सीधम सीध जाट और ब्राह्मणों पे, क्योंकि हरियाणा के अंदर हमारा जो सोनीपत क्षेत्र है, सोनीपत के अंदर से इसका गांव है भैयापुर, सोनीपत के आसपास में ज्यादातर जो पहलवानी करें हैं, उसमें तै 95% बाळक जाट और ब्राह्मणों के पाते हैं, ज्यादातर। मैं एक बात कहता हूं भाई, पहली बात तो तन्नै न्यू बताणी चाहिए थी, जब तन्नै न्यू आंगली उठाणी थी, तेरे में इतना जिगरा और गुर्दा होणा चाहिए था। फलाणे खाड़े में गया था, खाड़े का यो नाम था, खाड़े के नाम में जो उड़ै कोच था, वो यो कोच था, अर ई पहलवान धोरै मेरै चोट मरवाई थी। जब तो आवै सवाद भाई, जब हम तेरी गैल खड़े हुआएं, अर जब उस कोच तै भी, उस पहलवान तै भी न्यू कहें, गलत करया है कोच साहब आपनै। एक या तन्नै बेमतलब की सारी पहलवानी जो है, पहलवानी लाइन पे आंगली ठा दी, हैं? पहलवानी लाइन पे तू आंगली ठा के तेरे न्यू हो गया, लाइक फॉलोअर बटोरण के चक्करां में नया कंटेंट मिल गया। इब जो ये होंगे इस प्रवृत्ति के आदमी, जो यार 35 एकड़ इस टाइप के नारे लगाया करें, तो वे जो 35 एकड़ करण आळे वे तेरे कहन हो जाएंगे, या सोच के। अरे तू सबसे बड़ी बात एक देख ले ना, तू इतने बाहुबली जाटों के गांव के अंदर रहता है और उस गांव के अंदर तू शान से रहने लग रहा। अगर जातिवाद वाली बात होती, इतनी तरक्की करने के बाद तेरे गाम में आज ती तू किसे नै परेशान करया है? हमनै तो जब भी देख्या तेरे गाम नै तेरा साथ दिया है। तेरे गाम के नामी गिरामी जो पहलवान वे भी तेरी गैल ए पाए हैं, वे भी जाट ए हैं। कह तो नाम ले भाई, बाई नेम। कह फिर तू ये सारी पहलवानी लाइन पर खाड़ा पै आंगली ठा के इन्नै बदनाम क्यों करण लाग रहा है? इनकी माटी पलीत क्यों करण लाग रहा है? दूसरी बात, तू न्यू कह 10-12 साल मन्नै पहलवानी करी है। तेरा भाई को स्कूल में, नेशनल में, जूनियर में, सब जूनियर में, कैडेट में, सीनियर वीनियर इन्नै तो छोड़ दो, यूनिवर्सिटियां छोड़ दो, को मेडल, को पोजीशन, को सर्टिफिकेट, कुछ तो होगा। अब तू खाड़े में जाके उड़ै लंगोट बेच्या करता, है भाई? कद लंगोट बेचता हो, कद दूध का काम करता हो, 10-12 साल खाड़े में, खाड़े में जाण के भी घणे कारण हो यार, कहीं मालिशिया जा रहा, मालिश करण जाता हो। क्या भाई तू उड़ै बादाम बदूमां की दुकान कर रहा हो, जब तो तू मानना हाँ 10-12 साल तन्नै खाड़े तै दिए हैं। 10-12 साल तो खाड़े में, एक बात बता देता हूँ, ना करणिया होगा ना जो कत्ती ए न्यू होया करै मूरख तै मूरख, वो उड़ै पड़ के खा जाएगा, चुन चुन खा जाएगा। वो भी दूसरी तीसरी छुट्टियां पर लड़ण जोगा हो जाएगा गाम गुआंढां में। हमनै तो तेरे गाम गुआंढां में भी ना सुणी भाई कदे तू किते 51-31 पे भी खड़्या होया हो, किते लड़ता देख्या हो। तेरा पहलवानी का कोई बैकग्राउंड नहीं है। अर जब तू न्यू मान रहा है कि भाई या कात्तर बांध के रोड पर भाजे तै डोल्या पे चार डंड मारे तै ये पहलवान नाम हो ज्या है, यो तो हरियाणा का कल्चर है भाई। जब बच्चा 5 साल का हो जाएगा, हरियाणा के अंदर फौज, पुलिस, पहलवानी, इन चीजां की तैयारी करण लाग जाए यार। सब 4-5 बजे उठ के दौड़ मारण लाग जाए यार। ते उस टाइम पे, आज के टाइम का नहीं कह रहा मैं, उस टाइम पे सब एक बारी या लंगोटी जरूर बांध के देख्या करते। सब एक बारी 5-4 किलोमीटर की दौड़, तड़के उठते सूते, उठा बैठी, डंड बैठक, खाड़ा खोलना, जोर करना, ये काम या एक मतलब दिनचर्या थी लोगां की। तन्नै उस दिनचर्या पे सवाल जवाब उठा दिए। और जब उन चीजां नै पहलवान कहे तो भाई ये तो सब पहलवान हो गए फिर तो। इसा तो मैं भी रह रहा हूँ सुभाष स्टेडियम में 5-10 साल। ये मैं न्यू कह दूंगा मैं पहलवान था, तो या तो पहलवानां का अपमान है। मैं पहलवान नहीं था, मैं पहलवानों के साथ रहता था। इस मारे मन्नै पहलवानी के कल्चर का बेरा, टाइम पास करण ती रहा करता। तो मेरा इतना ही कहना है भाई, जो भी इसके समर्थक हैं, जो इसके फॉलोअर हैं, ये वे आदमी होते हैं के कहा करै, बड़े बुजुर्ग कह के मर गए, झूठी ना कहा करते। गरीब जो होया करै ना, गरीब नै एकदम रुपया मिल जा, बोर में आ जाया करै, यो बोर में आ रहा है। इसकी वीडियो तै भी पता लग जाएगा आप लोगां नै यो कितना बोर में आ रहा है, क्योंकि उसका भी कारण है। क्या कारण है? जब भी आप इसनै देखोगे ना, जिस टाइम भी देखोगे, यो हर एक वीडियो उसी बनाऊंगा। टोटली वीडियो उसी बनावैगा यो। एक मतलब न्यू दिखाण आली कि भाई मेरे पास पैसा है, मैं इस प्रकार का हो गया, अर मन्नै यो कर दिया, अर मन्नै वो कर दिया, मेरे पे या गाड़ी है, यो मेरा शौक था। इब यो भाई महंगे महंगे होटलां में घूमे है, बाहर विदेशां में रहे है, इब यो न्यू कहे मैं बॉक्सिंग की वो करूँगा, गारंटी देता हूँ भाई, गारंटी देता हूँ। मैं तेरे तै जलता कोन्या, पर एक बात कहण लाग रहा हूँ, तेरे अंदर एक भी गुण नहीं स्पोर्ट्स पर्सन का। अपने जीवन में तू कदे एक को फेक फाइट लड़के कितै मिली जुली थाईलैंड पाईलैंड में राड़े के, तो बेशक तू लड़के जीत के ये पोस्ट गेरण ती हाथ ठा लिए, ओरिजिनल तू किसी भी गेम में कामयाब नहीं होगा। क्योंकि जिस आदमी में जाति की, घमंड की, मैं की ये बातें आगी ना, वो कामयाब नहीं होया करै। पहलवानी नै बदनाम ना करे भाई। अरे जाट बामण आगै यो बट्टा ना लावै, अक ये न्यू न्यू करे आ रहे हैं। दुनिया भर के पहलवान हैं जो अन्य जातियां तै लिकड़ के आए हैं, इस जाटां के बीच में रहे, इस जाटां के कोचां नै पाले हैं, इस जाटां के कोचां नै जहाजां में बैठाए हैं, अपने बालकां की तरियां उनकी मालिश ती भी करी है। अरे चलो ठीक है, मान लिया तेरी गैल आड़ै जाती होवे थी, सोनीपत के आसपास से तू रहा होगा, नॉर्मली बात है। सुभाष स्टेडियम की तो मैं गारंटी ल्यूं, उड़ै तो तू हमने नहीं देख्या। उस तै न्यारे आड़ै खाड़े थे, एक थारे गाम तै लिकड़ते था, कै तो तू उड़ै रहा होगा, कै तू भाई यो रापर सापर खाड़ा आड़ै रहा होगा, इस तै न्यारे नजदीक जब ती तो को खाड़े नहीं थे। इन खाड़ां में भी भाई बैकग्राउंड बूझां हां तेरा, इसा को पाता कोन्या। सारे पहलवान एक दूसरे नै जाणै, चाहे को चार दिन डंड मार रहा हो, सब एक दूसरे गैल रोटी खा कर, किसी की नहीं बण्या करती, वे भी राम राम जरूर करे यार आपस में। अर तन्नै आड़ै न्यू लागै था भाई, आड़ै जातिवाद तेरी गैल जाति करै, यूपी चल्या जाता भाई, यूपी पहलवानी कर लेता, पंजाब चल्या जाता, पंजाब पहलवानी कर लेता, महाराष्ट्र चल्या जाता भाई, करणियां नै जगह थोड़ी है के। यो प्रीतपाल फगवाड़ा रहा, यो कौन सा जाट है भाई? हैं? रुस्तम है, दुनिया पूजन लाग रही है इस टाइम का, हाल का जस्ट अभी का बतान लाग रहा हूं। और इस तै पहली जोड़ा में जागा, बिरजू पहलवान था, सम्मान के साथ नाम ले हैं लोग, अनेकों बार का भारत केसरी है, सारे पहलवान इज्जत करे हैं, जो भी जूनियर पहलवान होगा पायां कै हाथ करे है। और के हो यार मान सम्मान भाई? इससे पहले की बात करेगा, कैप्टन चांदरूप का शिष्य बताया करते विजय पहलवान, न्यू बतावां, एक दंगल में कट्ठा भारत कुमार केसरी बण्या होगा अपने टाइम में विजय पहलवान, इतना महान था। इन जाटां नै, ये जो जाट पाया करते तकरीबन, इन जाटां नै जब चित कर लिया था छाती पे बैठ के, अर पीछे तै जो सुणी हमने, जांघियां में कंघा राख्या था, कंघा काढ़ के अर पट्ठे बहाया करता अगले की छाती पे बैठ के। ई बात पर तो किसे जाट नै ना ऊगै गोली मारी, ना ऊगी छाती में मारी, ना न्यू कही तू के कर रहा भाई, तू वाल्मीकि परिवार का है। कुश्ती एक ऐसी जगह है, खाड़े एक ऐसी जगह है जहां जात पात देखते कोन्या। चार पांच पार्टनर होया करें, उड़ै तो पार्टनर के नाम तै जाण्या रहे, गाम के नाम तै जाण्या रहे, सुणा दे रे भैया, पर ये क्या हाल है, जात का तो मैटर नहीं होता भाई। पीछे तो गोत की जगह भी गाम लाग्या करे, और उस खाड़े के अंदर है पतीले में दूध सड़ाया जाया करे, पतीले में के सारे घूंट भरया रहे, गिलास भी ना होते यूज करण नै। सब्जी न्यू की न्यू फ्राईपैन में घल्या करे, उस में के सारे साझले टूक लाया करे। एक का काम रोटी बनाणा हो, एक का सब्जी बनाणा हो, एक का बादाम रगड़ना हो, एक का दूध गरम करना, सफाई करना हो है। सबके साझले काम हो है। तू कौन से खाड़े में चल्या गया भाई? से मुंह खाड़े का नाम तो बता दे। यो तन्नै इतना भारा बट्टा ला दिया जो आज के टाइम पे मिल भी रहा होऊंगा तेरे तै मैं 5-10 बार, तेरी इज्जत और सम्मान करां थे, पर न्यू नहीं बेरा था तेरे में, मतलब, इतना घमंड और इतना एटीट्यूड यो जात पात का आ गया। मान्ना है तू भी बीजेपी का चेला है, थोड़ा बहुत फर्क पड़ गया होगा, उनकी गैल रहे है। तन्नै एक बात अंदाजा लगा लेना चाहिए तेरे एटीट्यूड का। कितने एक प्रोग्रामां में तन्नै आज के टाइम में लोग बुलावे हैं, कितनी एक जगह सेलिब्रिटी बन के जा तू, क्योंकि जमीन तै जुड़या ओड़ कोन्या। इज्जत कमाई जाया करे भाई, इज्जत न्यू ना मिल्या करे। तम ये आज ती तू न्यू बता दे, तन्नै को पहलवानी की हुआ को आवाज उठाई हो, पहलवान आंदोलन में उठाई हो, पहलवानां गैल गलत हो रहा इस मुद्दे पर बोल्या हो, समाज के लिए कुछ करया हो, तेरा कोई योगदान हो, वो बता दे, सिर्फ तेरे से अलग। यो ना होता हाथ में फोन लिया, 2 किलोमीटर की रनिंग कर दी, 15 मिनट की जॉगिंग कर दी, दो से सपाटे मार दिए। देश करे है ये काम, देश, समझे? कुछ हो नहीं भाई, न्यू बदनामी ना करो, तम म्हारे लेखे, तम यो इस तै भी और के में न्यारा होता वो कर लो, पर कम से कम यो बट्टा तो मत लाओ भाई, मेरी गैल न्यू न्यू खाड़ा में गलत करया। अगर यो बट्टा लाओ तो ये बात ना क्लियर करिए भाई। कदे इब न्यू सोचा कि यो कंटेंट मेरा फेल हो गया, तो इब अगला कंटेंट पकड़ ल्यूं दूसरा, न्यू नहीं काम चलेगा। जवाब देना है इस बात का। न्यू जवाब देना, वो खाड़ा कौन सा है? या गारंटी म्हारी है भाई, हम चालांगे वो कोच साहब धोरै, हम बूझांगे। वो कौन सा पहलवान है जिन्हें तेरे जाण के चोट मारी? इसका मतलब तो सारे पहलवान जिनके चोट लग गए खाड़ा में, जाण के चोट लगती होंगी। एट मेरे यार, कुछ भी भोंक दोगे, वो ये चल जाएगा, हैं? को जाट घर का पहलवानी कर रहा है, ब्राह्मण घर का पहलवानी कर रहा है, तो वो अपना घर खाण लाग रहा है। और फिर गाम उसका सहारा लाया कर, कोई भी कर लियो पहलवानी, तू कर लियो भाई। इसे खाड़े में कर लेता जो जाट और ब्राह्मण कोच ना होते, करनी है तो थी या तो। भाई, ऐसे ऐसे ये समाज में वे आदमी हैं जो आप लोग पहला तीन सिर पर बैठा लो हो, और फिर ये काम करेंगे जो इन्हें कर दिया। इसे मैं एक बात कहना चाहूं भाई, इन तै बच्चो, ये क्रिएटर हैं, ये वीडियो के लिए कुछ भी कर सकते हैं। एक वो ग्रेटर नोएडा कहन का है, वो उसका नाम तो मैं भूल गया, उसके लगभग 2 करोड़ के लगभग फॉलोअर होंगे। वो किते गू खाता पाओगा, किते नाले में मूत पीता पाओगा, नाले में पड़्या पाओगा, पाणी पीता पाओगा, एक वीडियो बनाने के लिए यार। मतलब कति सत्यानाश करोगे के ही हरियाणे का, हैं? थोड़ी बहुत तो शर्म होगी भाई। जवाब दिए अंकित, पैंडा छुटाने की ना सोचिए मेरे भाई। या वीडियो पहुंचाइयो भाई उती क्रिएटर साहब ती। राम राम सारया ने।